ফোনে চালিয়ে মাত্র 5 মিনিট শুনুন গণেশজির এই প্রণাম মন্ত্র, যে মন্ত্র শুনলেই গণেশজি ভক্তের উপর অতি প্রসন্ন হয়। এই মন্ত্রের প্রভাবে ভক্তের জীবনের সমস্ত অর্থ সংকট, কর্মক্ষেত্রের বাধা এবং জীবনের প্রতি ক্ষেত্রে আসে সাফল্য। তাই জীবনের প্রতি ক্ষেত্রে সফলতা অর্জন করতে, কর্মক্ষেত্রের বাধা দূর করতে এবং আর্থিক উন্নতির জন্য এই মন্ত্র প্রতিদিন অন্ততপক্ষে 5 মিনিট শ্রবণ করুন। নয়তো যে কোনো কাজের শুরুতে গণেশজিকে প্রণাম করে এই মন্ত্র মাত্র 3 বার পাঠ করুন। এই মন্ত্রের প্রভাবে কিছুদিনের মধ্যেই আপনার জীবনের আকস্মিক পরিবর্তন সাধিত হবে। ভক্তগণ, আর দেরি না করে আসুন গণেশজির এই প্রণাম মন্ত্র নিষ্ঠার সাথে আমরা শ্রবণ করি। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম হেরম্বম প্রণমাম্যহম। ওম একদন্তম মহাকায়ম লম্বোদরম গজাননম বিঘ্ন বিনাশকম দেবম
हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं
हेरम्ब्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्ब्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्ब्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्ब्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्ब्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्ब्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्ब्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्ब्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्ब्यं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं
हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ॐ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्।